कृष्णचंद्र भगवान की। राजा जी हुरमा दासी ने केवण ने लागा, अरे ऊंची टेरां हूं हरिया नीम रे ए हुरमा दासी, निकल्या पड़ाऊं थारी खाल। सुबह बळी हाल तक पाछी आई कोनी, थारी खालड़ी पड़ा देऊं। इतनी देर कठे ही? हुरमा दासी के बाईसा कांई बताऊं, मैं तो एक मणियारे ने देखियो, आज देख देख ने पागल होगी, गेली होगी। क्यों टेरावो हरिया नीम रे ओ बाईसा म्हारा, क्यों पड़ावो म्हारी खाल। एक मणियारो एड़ो आवियो राम सरोवर पाल, मैं तो गई ने पाछी आगी, थे जावो उणनी लार। राजा जी बोले, एड़ो केड़ो फूटरो है मणियारो, म्हारे भगवान हूं ई बत्तो है कांई? के सा थारा भगवान तो उण मणियारे आगे तो डायजे में आयोड़ा ज्यूं लागे। केड़ो फूटरो जणो देखणे वास्ते हालां। हुरमा के उणे अगर मणियारे ने थे देख लियो तो थारा जाव थारा हपीड़ बोली, पाछा हुगन ई कोनी बोलावो। देखणे हालो? के हालो। राजा जी के हुरमा, म्हारा गहणा कपड़ा हैंग बक्सों में रहेगा और कूंचियों भगवान रे कने रहेगी, यूं तो कीकर हालां? हुरमा दासी के मोटो भाटो पटक ताळे माथे, ताळा तोड़ दे, पण हाल जकी बात कर। हुरमा दासी राजा जी ने केवण ने लागा, अरे जूनी रे पेट्यां रा ताळा ये तोड़ दो ए बाईसा म्हारा, ये सजिलो सोळे सिणगारिया। ओ घूमा घूमाळो पेर्यो ए घाघरो ने राधा राणी, ए ओढ्यो दिखणी रो ई चीरिया। बढ़िया कण दोरो सुरमो ए सोवणो ले राधा राणी, ए बिंदिया तपे रे लीलाटिया। आ भळहळ नथड़ी पेरी ए नाक में वो राधा राणी, ए बाजू बंद री लूंटिया। अरे ओ काई जीवड़ो, ए नाजुक जीवड़ो, ए म्हारो भोळो जीवड़ो, मोबियो रे, परदेसी मारू रे भमरी भलोई मणी जारिया। बोलो कृष्ण बलदेव की। अब केवे, अरे जूनी पेट्यां रा ताळा तोड़ दो ए बाईसा म्हारा, सजो सोळे सिणगार। घूम घुमाळो पैरियो घाघरो, ओढ्यो दिखणी चीर राधा। कड़ियां कणदोरो सुरमो सोवणो, बिंदियों तपे लिलाट। भळहळ नथड़ी पैरी है नाक में, आ बाजू बंद री लूंब। अब राजा जी निक सिक गहणो पैरियो, सोळे ही सिणगार कर और मटकी ऊंचाई माथे ऊपर पाणी रे बहाने हूं जावे राम सरोवर री पाळ माथे मणियारे ने देखणे वास्ते। तो वा भी तो भगवान री राणी ही और चौगणो रूप धारियो। बाजार में निकळे जणा पळका करे, हुणगों री होळी, जयपुर री दिवाळी, आभे री बीजळी, सावण री तीज, जलाल री साळी ने बूबना री बैन, पळका करे। तो बाजार में देखो, कई तो बामणां रे हाथ में टीपणा छूट जावे, कई बाणियां रे दुकानां रा शटर हड़ीड़ करता नीचे आवे, पण एक चौधरी साहब में केड़ी कोई। बिणज भुलाए बामण बाणिया रे, ओ राधा, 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 राधा रे। बिणज भुलाए बामण बाणिया रे, ए तो बाळे दीघा माया दोई री जात, वारी जाऊं राधा ने, बाळे दीघा माया दोई री जात, वारी जाऊं राधा ने। भारी थारा रूप ने रे राधा, भारी तो भारी थारा रूप ने। आ तो चाली रे कोई चाली मणियारा वाली हाट, राधा राणी है। आ तो चाली मणियारा वाली हाट, राधा प्यारी रे, राधा प्यारी रे, राधा राणी है। बोलो कृष्णचंद्र भगवान की। बिणज गमाया, बिणज भूला बामण बाणिया, ए राधा राणी बळद गमाया दोई री जाट। अरे भारी भारी थारा रूप ने, तू चाली है मणियारा री हाट। बाणियो रे दुकाना बंद होगी। नंदू जी जेड़ा डेग छोड़ ने हबीड़ उठ्यो, राधा जी रे लारे बागो फाड़ियो। प्रकाश जी जेड़ा डिस्को करणो हरू करियो। एक चौधरी साहब हळ बावणे वास्ते जावता हा। राधा जी ने बणाव कीड़ो, सिणगार कीड़ो देख्या न बाको फाटो बकादरो, घी पाणी रे भाव। बळदिया कोई कट नहीं गया। अब राधा जी मणियारे री हाट माथे पहुंच्या, तो वे तो खुद भगवान मणियारो बणियोड़ा हा। मणियारे ने देखियो ने राधा जी थुथको न के थो, थो। एड़ो कांई खान थारी माँ थने जिणियो जो एतो फूटरो। राधा जी मणियारे री तारीफ करने लागा। अरे कहीं तो मणियारा हंचे, हे ढोलियो मणियारा प्यारा, वो कहीं तने घड़ियो रे सोनारिया। कहीं तो मणियारा हंचे, हे ढोलियो मणियारा प्यारा, वो कहीं तने घड़ियो रे सोनारिया। हाँ, जन्म दियो मारी माता, जन्म दियो मारी माता, माँ बड़ी है दासी छोरी, ये रूप दियो है किरतारिया। बोलो कृष्णचंद्र भगवान की। अरे कई मणियारा हंचे ढालियो, मणियारा प्यारा, कई थने घड़ियो सोनार। मणियारो विचार कियो रे राधा ने खारी कड़ी नी केवो, जेड़े गड़बड़ हो नी सके। तो जाणता करता अणजाण बणिया। मणियारो केवणे लागो, अरे जन्म दियो मारी माता मावड़ी, ए दासी छोरी रूप दियो किरतार। दासी रो नाम लियो, राधा जी ने रीस आयगी के भगवान रूप दियो तो कई आखी री जात रो, मणियारो ओछी जात, ओछो बोले। अरे दासी दासी कई करो मणियारा प्यारा, ओछी थोरी जात। श्री कृष्ण की कीजूं गोरड़ी राधा मारो नाम, मैं राधा हूँ। जाणे मने? मणियारो के राम टाळे, थोने तो कदी देखिया तो नहीं हूँ। के मैं राधा जी हूँ। मणियारो के तो मने काई ठा के राधा जी अठे आया पाणी लावणे वास्ते। राधा जी आगे तो कई दासियों राखी वेला। राधा जी मन में करे, बळिया मैं ही तो थोने देखणे वास्ते आया हूँ, दासी तो गड़बड़ करी है। मणियारो के जणा आया के वास्ते? के सा मारे हार पुआवणो है। के जणा दो आटी, मारो काम ही आई है। राधा जी मणियारे रे हाथ में हार दियो, मणियारो कतियो लेन ढूको जको चार टुकड़ा कर दिया। राधा जी के हुरमा, हार रा तो टुकड़ा कर दिया ना, हमें भगवान आएगा तो? हुरमा के तो मैं काई करूं, थे ही सदियो है। के जणो इने पोवतो कितोक टाइम लागी, किताक दिन लागी? के 10-15 दिन तो लागी। राधा के हुरमा, रुलान मेल दिया, जिते तो भगवान आ जाए 10-15 दिन तो। अब रवाने होने लागा, मणियारो के जाओ कठी, पहली कुछ साई दूजी तो देन जाओ। के हायो, मैं कोई हाथ थोड़ी लाया, मैं तो यूं ही घूमने आया। मणियारो के अगर रुपया नहीं है तो की कोनी, थोरे हाथ में जको मूंदड़ो है जको मने दे दो। के ओ तो मारे भगवान रो मूंदड़ो, किनी देऊं कोनी। तो वे तो खुद भगवान हा। एक मोटो बक्सो खोलियो, माय माया रूपी मूंदड़ा ही मूंदड़ा दिखाया। हुरमा दासी के राजा जी दे दो, ओ तो बापड़ो हवकार है, इण कने एड़ा मूंदड़ा घणी, ओ लेन थोड़ो ही जावेला, मूंदड़ो ही दे दियो। राधा जी के हमें अगर भगवान आएगा हुरमा, तो थने ने मने दोयों ने ही थोथी भीतों में छुणावेला, क्यों हार मूंदड़ा दोई दे दिया। हुरमा के आपों ने ठा नी, थे जाणो, थारा काम जाणे। तो काई करो के मणियारे ने घरे ले लो, आपों ध्यान राखो और हार पोबो करी। अब राधा जी मणियारे री डोडी डोडी मनवारों करे, काई केवे? हाँ, दो दिन हालो नी म्हारे पामणा रे, घणी करूं मनवार। हाँ, दो दिन हालो नी म्हारे पामणा सा, घणी करूं मनवार। एक तो छोड़न के तो बठे राधा, के तोड़ी ए बाजार। के तो छोड़न के तो बठे राधा, के तोड़ी बाजार। वारी तो वारी थारा रूप ने रे, मोयली राधा नार। भमर भलो मणियार परदेसी रे, भमर भलो मणियार। भमर भलो मणियार परदेसी रे, मोयली राधा नार। ओ मोयली राधा नार। कृष्णचंद्र भगवान की जय। राधा जी केवे, अरे दो दिन हालो नी म्हारे पावणा, मणियारा प्यारा, घणी करूं मनवार। मणियारो के छोड़े, के चौबटे, के बेती बाजार, म्हे दुकानों हाटों कोई घरां में थोड़ी लगाओं, क्यों उठे म्हारी बिक्री वे कोनी। राधा जी बोले, म्हारे भगवान रो कमरो जको बिल्कुल पाणी री पिणघट माथे है, पूरो गांव, पूरो शहर आगे हूं निकले है, उठे थारे बिक्री घणी होई, हालो परा। मणियारो कहे, जणा हालो, ओ बक्सो ऊंचालो और नौंदिये ने लो खेंचो। किने? नारद ने। नारद नौंदियो बण्योड़ो गोंटकी घणी हिलावे, राधा जी मत ठगीजो। अठूं गया जके पण बळद बणा दियो भगवान पहली, नहीं तो चुगलियों कर देवतो। के सा बक्सो मैं तो ऊंचाऊं कोनी, उर्मा दासी ऊंचाई। मणियारो के इने तो हिनोन कीड़ो कोनी, म्हारो बक्सो देऊं कोनी। उर्मा दासी के म्हारे गरज कोनी हार पुवावणी, थारे गरज वे तो लेवो। अब राधा जी खुद बक्सो ऊंचा दियो और नारद ने खेंचाऊ ले लियो और घर कोनी जावतो रो हब उठे। घर रे कने गया तो भगवान जिण टाइम में द्वारका गया जणा आपरी फोटो तो कोरा ने गया ही था। फोटो देखी ने मणियारो फोटो हमें आंगली करने के सा आगे मैं तो नी हालूं, क्यों के आगे म्हारे दुश्मण नी फोटो, वो म्हारो दुश्मण है। के आ तो खाली फोटो ही दे, इणूं कांई वे? के मैं जाणूं कोनियो जादूगारो फोटो में प्रकट हो जावे, मने खत्म कर देवे। राधा कहे, उर्मा, म्हारे भगवान ने ओ मणियारो दुश्मण केवे। उर्मा कहे, जको क्यों हाथ री बात है, हार पुवावणो है कि नहीं है? अब मणियारो जा हाट लगा दी और राधा जी उर्मा दासी ने के, यूं करो, बढ़िया रसोई बणावो, पतला पतला मोहिनी फलका बणावो, देसी घी रा हलवा, चरका रायता, मीठा रायता, बढ़िया रसोई बणाई। जीमण नी टाइम में मणियारे ने बुलायो तो मणियारो तो अड़ने बैगो के मैं तो हाथों नी जीमूं। क्यों? कवा देवो तो जीमूं। के कवा तो कुण देवे, आ उर्मा दासी दे। उर्मा के आपां रे तो गरज कोनी हार पुवावणी, थारे गरज वे तो दो। मणियारो के थारे हाथ रा ले ही कुण है? काले परसों तो गांचियों उठे पोटा नेकती नाथ बने कवा देवे। अब राधा जी खुद मणियारे ने कवो देवे और पूछे के पहली थोने कुण जीमावता, एड़ा कुभाव किण घालिया? जद मणियारो केवण ने लागो, अरे पहला तो जीमाती माता, जीमावड़ी ए दासी छोरी ए, अब तो जीमावे घर री नारिया। पहला तो जीमाती माता, जीमावड़ी ए राधा रानी ए, अब तो जीमावे घर री नारिया। अरे एक तो कवा ने दूजा रस में मणियारा प्यारा, वो मणियारो चढ़ू जी करारिया। एक तो कवा ने दूजा रस में मणियारा प्यारा, वो मणियारो चढ़ू रे करारिया। भगवान की। अब राजा जी कवो दियो और पूछ्यो, पहली थोने कुण जीमावता? जद मणियारो केवे, पहला जीमाती माता मावड़ी है राधा राणी, अब जीमावे घर री नार। घर री लुगाई रो केवे तो ही राजा जी समझिया कोनी, नार तो घणी घोंटी हिलाई पण होंदो लागो कोनी। अब दो ही कवा लिया न के, वा सा, आपां तो फूल लगा, क्योंकि पराये हाथों इत्ती ज भावे। अब थे और थोंरी दासी रसोई जीमो, रोटी जीमो, म्हे थोंरे हार पूगों। अब बारे जावतो ही कृष्ण भगवान नारद ने के, नारदिया, अठूं हालणो चोखो है। नारद के, बेटी रा बापों, नाक हूँ बंधियोड़ो बळद बणियोड़ो हूँ के मने ठा नी, ने नाम राधिका ठा पड़गी तो कूट कूट ने बगदो कर देला। अब आगे तो कृष्ण भगवान मणियारो बणियोड़ा और लारे नारद जी, नाक तोड़ायो, उचाटी दे हपीड़ उठे जावतो रो। राधा जी हुरमा ने कहे, देख तो भगवान तो नहीं आवे कठे, इतने मणियारो कितो हार पियो। हुरमा दासी बारे आन देखे, ना तो कोई मणियारा ना कोई नोंदिया। रावलिया रमता रिया आसण रही भभूत। पाळ चढ़ंता देखिया बाबा नंद रा पूत, जावतो रो हपीड़ उठियो। राधा जी के जणो हुरमा हटके डागले माथे चढ़े। मणियारो गयो कठी, हार मुंदड़ा दोई लेन लोंबो ही बळियो। राधा जी केवणे लागा, ए हुरमा ऊंची चढ़ जा डागले। ओ मणियारो किण दिस जाय हुरमा, ऊंची चढ़ी जा डागले। मणियारो किण दिस जाय दासी रे, ऊंची चढ़ी जा डागले। हे बाईसा, ओ बाईसा, डाबी छोड़ी है डूंगरी, ओ जीवणो द्वारका ने जाय बाईसा, डाबी छोड़ी डूंगरी। नहीं मणियारो नहीं नांदियो बाजी, नहीं मणियारो नहीं नांदियो। आवे है मदन गोपाल बाईसा, सुनी द्वारिका रे मारगां। झिणी झिणी उड़े रे गुलाल रे, कोई सुनी द्वारिका रे मारगां। झिणी झिणी उड़े रे गुलाल रे, कोई सुनी द्वारिका रे मारगां। बोलो कृष्णचंद्र भगवान की जय। ऊंची चढ़ जा नी हुरमा डागले, ये हुरमा दासी, मणियारो किण दिस जाय। हुरमा दासी ऊंची चढ़ने देखे, ना तो कोई मणियारा कोई नोंदिया। और हुरमा दासी के, बाईजी, आज तो भगवान आवे जेड़ी गुलाल उड़े है। राधा जी के, जणो आपों ने तो मैं ताव चढ़ी। हटके यूं कर ऊंट की ओरी में सोण दे और म्हारे माथे गूदड़ा नाख जकी बात करे। क्यों कि ताव हूँ दोस्ती करूं, ताव चढ़े न जा कठे, हार मुंदड़ा दोई दे दिया। अब अठीने भगवान पाछा बाग में आवे और बंसुरी बजावे। केड़ी मधुरी बंसी बजाई। कोई आछी बजाई नंदलाल, मुरली की धुन सुन के। कोई आछी रे बजाई नंदलाल, मुरली की धुन सुन के। ओ, राजा भूला राजी करंता, राजा भूला राजी करंता, राणियां बूड़ी रे रणवास, मुरली की धुन सुन के। कोई आछी बजाई नंदलाल, मुरली की धुन सुन के। गौवां भूली वन में चरणो, गौवां भूल गई वन में चरणो। ए तो बाछड़ा, ए तो बाछड़ा भूल गया दूध, मुरली की धुन सुन के। कोई आछी बांसुरी बजाई नंदलाल, मुरली की धुन सुन के। ओ जी राधा जी ने चढ़ियो हियो ताव, मुरली री धुन सुन के। ओ जी राधा जी ने, ओ जी राधा जी ने चढ़ियो हियो ताव, मुरली री धुन सुन के, मुरली री धुन सुन के, मुरली री धुन सुन के। बोलो कृष्ण बलदेव की जय। केवे आछी बजाई रे नंदलाल मुरली की धुन सुन के। राजा भूला राज करंता, राणियां भूली रणवास, गऊआं भूली वन में चरणो, बाछड़ा भूल गया दूध। पण राधा जी में केड़ी कोई हियो ताव चढ़ियो। ऊंट की ओरी में जान हूगा। और उर्मा ने के, उर्मा यूं कर, पूरे घर रा बिस्तरा गूदड़ा जका म्हारे माथे नेक दे। और यूं ही अगर ताव नी उतरे तो गठियालो पुड़ियो म्हारे माथे मेल दे, और तो कांई। अब राधा जी तो जान सोयगा, ऊंट की ओरी में जान। नारद दौड़िया दौड़िया राधा जी रे कने आन के, राधा जी कांई हुयो? के सा कांई बताऊं, थे ग्या न मैं तो बीमार पड़ी, ताव चढ़े। अरे नारद के, जणा थाका तो कोनी, इता दिन बीमार हा जणा? के नारदा, मरत गाड़ली हुई चढ़्योड़ी, बाकी थाकोड़ी छूं। नारद के, मरो जको रो कीं होच कोनी, भले मरजो, पण पहली म्हारा हार मूंदड़ा दे दो और पछे मरजो भले। राधा जी एक बहानो बणा और केवण ने लागा, कांई देऊं, हार मूंदड़ा तो गमगा। कीकर गमिया? अरे आप तो सीधा आया जूनी, ए द्वारका वो नारद प्यारा बोला रे, छोकरियां वाली डाडिया। रे घड़ो तो पाणी ए निसरियो नारद प्यारा वो मुंदड़ो गिरियो सरवरी मांडिया। ए कसी रे पावड़ो बने, ए लाय दो रे नारद प्यारा वो परी तो पड़ूला सरवरी पाड़िया। श्री तो कृष्ण जी रो ए मुंदड़ो रे नारद प्यारा वो गमियो किणे विधि जाड़िया। अरे ओ काई जीवड़ो, ए नाजुक जीवड़ो मोवियो रे। परदेसी मारू वो भमरी भलोई मणि जारिया। बोलो कृष्ण बलदेव की जय। राधा जी बहानो बणा और केवण ने लागा, आप सीधा आया जूनी द्वारके वो नारद प्यारा, लारे छोकरियों री राड़, लेने घड़ोटियो पाणी निकली राम सरोवर पाळ। कुल्लो करती ने दांतण मोड़ती मुंदड़ो गिरियो है सरवर माय। थे तो द्वारका गी परा, लारे चुड़कियों हुरमली न बीजी न काम करती कोनी, तावली पाणी लावणे वास्ते गई मैं खुद। और थाकोड़ी तो ही, कुल्लो करती, आंगली में निकल परो न मुंदड़ो तो तालाब में पड़गो। कृष्ण भगवान नारद ने के, नारद फुर्ती कर, कसी पावड़ो मने लाई दे रे नारद प्यारा, परी फोड़ूं सरवर पाळ। श्री कृष्ण को मुंदड़ो गम्यो किस विध जाए, तलाव री पाळ फोड़ूं, गमायो कीकर है। राधा जी देखे रे तलाव री पाळ फोड़ी भगवान, और इता जीव जंतु जानवर मारी, और पाप किने होई? नारद के, पाप तो हैंग थोने ही होई, और किने होई? राधा जी के, जणो ठहर जाओ सा, भूल गई मैं, याद करण दो। राधा जी देखे रे गाय रो कह दो, क्यों गाय ने तो भगवान मारे कोनी। राधा जी एक बहानो बणा और केवण ने लागा, अरे आप तो सीधा आया जूनी, ये द्वारका सांवरिया मारा वो लारे छोकरियां री डाडिया। पाडले गाय ने बांटो, हे मैं देवती सांवरिया मारा वो मुंदड़ो गिटगी पाडली गाजिया। हाँ, पाडले गाय ने बांटो, देवती सांवरिया मारा वो मुंदड़ो गिटगी पाडली गाजिया। अरे ओ काई जीवड़ो, ए नाजुक जीवड़ो मोवियो रे। परदेसी मारू रे भमरी भलोई मणि जारिया। बोलो कृष्ण बलदेव की। आप तो सिधाया जूनी द्वारका सांवरा म्हारा, लारे छोकरियों री राड़। पाडल गाय ने बंटो देवती, मूंदड़ो गिटकी पाडल गाय। भगवान कृष्ण नारद ने के, नारद, 54 कटारी म्हने लाई दे रे नारद प्यारा, परी मारूं पाडल गाय। श्री कृष्ण को मूंदड़ो गम्यो किस विध जाय, गाय ने मारूं पछे कठे जाई मूंदड़ो। राधा जी के, ठहरो सा, भूलगी। राधा जी देख्यो रे खुद रो ही कह दो, हैंग देण मिटे। नारद के, तू पोटरा मती, हाची हाची के। राधा जी देख्यो खुद रो कह दो, अगर खत्म कर दे तो ही पोल खुले कोनी, और खत्म नहीं करेला तो ही पोल खुले कोनी। राधा जी बहानो बणा और खुद रो ही केवणे लागा। आप तो सिधाया जूनी द्वारिका रे, आप तो सिधाया जूनी द्वारिका वो, कोई लारे वो छोकरियां री डाड़, नारद प्यारा रे। ए रामा। 54 कटोरी में दळियो पीवती रे, 54 कटोरी में दळियो पीवती। आ मूंदड़ो गिटकी, आ मूंदड़ो गिटकी राधा नार, प्यारा प्यारा नारदिया, प्यारा प्यारा नारदिया। बोलो कृष्ण बलदेव की। राधा जी केवे, आप तो सिधाया जूनी द्वारका सांवरा म्हारा, लारे छोकरियों री राड़। अरे 54 कटोरी में दळियो पीवती, मूंदड़ो गिटकी राधा नार, मैं खुद ही गिटकी। कृष्ण भगवान नारद ने के, नारद फुर्ती कर चक्कू ला, हाल तक तो छोटो ऑपरेशन ही करणो पड़ी, क्यों घोंटे में ज वेला। अब भगवान रे हाथ में, जिण हाथ में मूंदड़ो पैरण हो, उणी हाथ में चक्कू उठा और राधा जी रे हामी करियो। उण टाइम में राधा जी भगवान ने केवण लागा के बापड़े, उण मणियारे ने थे क्यों मारियो? अरे उण तो मणियारे ने क्यों थे मारियो, सांवरिया म्हारा वो बहुती कियो इणी जातिया। राधा जी कल्पना करने लागा उण टाइम रे माई। नारद कृष्ण भगवान ने के, भगवान, वो इज मोहिनी रूप धार और राधा ने बताओ, नहीं तो राधा जी तो हमें जावण वाला है, थारो घर भाग जाला, आ यूं बैरंगी हो जावला। जद कृष्ण भगवान वो ही मोहिनी रूप धार और राधा ने दर्शन दिखाया। जद राधा जी केवणे लागा, हे भगवान, थारी गति तू ही।